श्री सूर्याष्टोत्तर शतनाम स्तोत्र। आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभागतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं
विश्वेशं धाम साम्प्रतम् कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं
तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोध जनकं जगदबीजम जगत प्रभुं अरकं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभागतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोध जनकं जगदबीजम जगत प्रभुं अरकं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः
न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यन्दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत्प्रबोधजनकं जगद्बीजं जगत्प्रभुम् अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं
हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यन्दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यन्दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेत् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं
सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेव महिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यन्दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्यसुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरं वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेव महिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकं लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं कृतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यन्दिने रुद्रं
श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम् आदित्यं भास्करं भानुं रविं सूर्यं दिवाकरं दिवानाथं तपनं तपतां वरेण्यं वरदं विष्णु मनघं वासवानुजं बलवीर्यं सहस्रांशुं सहस्रकिरणद्युतिं मयूखमालिनं विश्वं मार्तण्डं चण्डरोचिषं सदातीतं सुभास्वन्तं सप्तसप्तिं सुखोदयं देवदेवमहिर्बुधिन्यं धाम्नां निधिमनुत्तमं तपो ब्रह्ममया लोकपालमपां पतिं जगत प्रबोधजनकं जगदबीजं जगत प्रभुं अर्कं निःश्रेयसपरं कारणं श्रेयसां परम् इनं प्रभाविणं पुण्यं पतंगं प्लवगेश्वरं दातारं वाञ्छितार्थानां दृष्टादृष्टफलप्रदं गृहं गृहकरं हंसं हरिदश्वं हुताशनं मङ्गलं मङ्गलं गेयं ध्रुवं धर्मप्रबोधनं भवसम्भावितभावं भूतभव्यभवात्मकं दुर्गमं दुर्गतिहरं हरनेत्रं त्रयीमयं त्रैलोक्यतिलकं तीर्थं तरणिं सर्वतोमुखं तेजोराशिसुनिर्वाणं विश्वेशं धाम साम्प्रतं कल्पं कल्पानलं कालं कालचक्रं क्रतुप्रियं भूषणं मरुतं सूर्यं मणिरत्नं सुलोचनं त्वष्टारं विष्टरं विश्वं सदसत्कर्म साक्षिकं सवितारं सहस्राक्षं प्रजापालमधोक्षजं ब्रह्माणं वासरारम्भे रक्तवर्णं महाद्युतिं शुक्लं मध्यं दिने रुद्रं श्यामं विष्णुं दिनक्षये नाम्नामष्टशतं दिव्यं विष्णुना समुदाहृतं य इदं प्रयतो भूत्वा पठेद् भक्त्या समाहितः न तस्य विपदः क्वापि सर्वत्रापि शुभा गतिः धनधान्य सुखावाप्तिः पुत्रलाभश्च जायते तेजः प्रज्ञां परं लाभं ज्ञानं च लभते गतिम्।